तो राम राम भाई सारे भाइयां ने, स्वागत अपने पहले व्लॉग में। तड़के उठ के मन्ने धोया मुंह, मुंह धो के गया भी पड़ोसिया के लासी लेण, क्योंकि अपनी तो म्हैस नाट री है। पड़ोसिया के तो लासी ल्याए पाछा आप आण लाग रहे हाँ घरा। घर आए पाछे देख्या तो शिवा बेटा आ रहा था, इसके गेल्या थोड़ी मस्ती करी, इसके गेल्या थोड़े खेले, फेर करया आपने सेहत का ध्यान। सेहत का ध्यान करे पाछा आपने चीरा पपीता, पपीता खांदे आ गया आपने मजा। फेर आ गई थी मन्ने कॉलेज की याद। तो भाई आपा नहाण चाल पड़े हाँ। नहाए पाछे आपने देख्या थोड़ा हा चेहरा पर निखार आ गया भाई। निखार आए पाछे देख्या आप ही तो सुथरे सुथरे हो गए। तो फेर आप ही चाल पड़े हाँ गली मगो। गली मगो चाले पाछे देख्या थोड़ा हा लुक लाक, फेर बाट देखी दीपांशु की। दीपांशु आया भाई पूरे आधे घंटे में, लुगाइयां तै भी उसा है, 1.5-1.5 घंटा में तैयार हो भाई। तो भाई भाभी चाल पड़े हाँ कॉलेज कानी। राह में देख्या तो भाई सारे को पाणी ए पाणी हो रहा था भाई। एक छोरी गाना गावा बोली, थारे गांव में के काढूं पाणी का भी टोटा सै, मखा बोली इतना पाणी है तो थारा सारा कुणबा नहाणा है जियो, ठीक सै, हल्के में ना ले जिए म्हारे गांव ने। तो फेर इससे आप ही पहुंच गया भाई महम। महम बोले तो ऐतिहासिक नगरी, चौबीसी का चबूतरा, ज्ञानी चोर की गुफा भाई आड़े। फेर आगे देख्या मन्ने रथ, रथ देखते मेरा जल गया लहू, लहू जलदे मखा भाई आगे तो इस काल में कोना ल्याइए। फेर आप ही पहुंच गए भाई आगे बाजार कानी। तो भाई बाजार में जाए पाछे देख्या तो भाई अपन तरह तरह के पकवान धरे थे, किते बिस्कुट धरया था, किते घेवर धरे थे। आगे आगे चाल के जूस की दुकान आ गई भाई, फेर सुनार की दुकान आ गई भाई। इस करके भी बाजार में चलते रहे, चलते रहे। आगे चाल के आ गई थी थारी भाभी, थारी भाभी तो थोड़ी नजर ही मिलाई भाई, फेर मैं चाल पड़या। फेर अपना भाई ढिल्लू दुकानदार खड़्या है, बोले तो टोटो, टोटो कह दिया रा भाई इसने। फेर बाजार में वो चाल पड़े हैं कॉलेज कान, आगे आ गई पपीता की याद, पपीता की याद आंदे आ गया मुंह में पाणी। इब आप ही पहुंच गया भाई कॉलेज जाके। कॉलेज जाके खड़्या था नरा पाणी, तो छोरे देख लो भाई कुकर कूदे हैं छोरियां देखण खातर, नया नया चा है, नई नई छोरी आऊंगी भाई। आगे चाल के मन्ने ले लिया बिल्डिंग का ठेका। ठेका लेंदे फेर मखा भाई मैं तो कॉलेज कान दे जाके आऊँ भीतर ने। भीतर जाके देख्या तो भाई कुछ नहीं था, नरा अड़ंगा आ रहा था कॉलेज में भाई, मेरा तो जी ए नहीं लाग्या। आगा आगा हांड हुंड के कोने टाइम पास हुआ। फेर आ गया भाई सुथरा छोरा, मखा भाई वो आ गया तो अपन कौन देखा था, ये छैल छोरा तू पिया है, इतनी कहंदे यू अपने हांस पड़्या भाई। फेर गए क्लास में, क्लास में नहीं पाया कोई भी। फेर म्हारा उठ गया जी, मामा के घर कान भाई। घर आए पाछे घर क्यां ने फेर कर दिया भाई म्हैसां पाछे, छोरी के हांडण की उम्र में इनके गेल हांडणा पड़ रहा है। फेर उड़े बैठ के लिया मौसम का नजारा, उफ, क्या नजारा है। तो भाई बढ़िया बादल थे, अपना नजारा लेगा। फेर आगे घर कान, फेर फेट गया भाई राहुल। राहुल का आए पाछे फेर आप ही चाल पड़े हांडण, हांडण जाए पाछे फेर देख्या आपने भोला का मंदिर, भोला के दर्शन हो गए भाई। दर्शन करके आप ही चाले आगान, आगान जाके देख्या तो भाई गांव का सबसे प्राचीन कुआ भाई आड़े परंजल दैया पाणी लेण आ रही थी भाई। आ खड़ी थारी भाभी परंजल दैया, परंजल दैया बोझ लाग रहा था भाई। आगे जाके देख्या थोड़ा नजारा, नजारा लिए पाछे मखा भाई जी सा आ गया तो नजारा गचो रहा है। तो भाई राहुल ना रही थी इसकी ढबण की याद, तो राहुल खड़ा था, इतनी बार में आ गया अतुल। अतुल आया, बोल्या भाई मौसम गच है, मेरे तार दे फोटो। मखा भाई हांडण चालां। फेर आप ही चाल पड़्या भाई हांडण। यू बैठा भाई सुरेंद्र का, बोले तो भाई प्रिंस। तो आप ही चाल पड़े हांडण भाई सारे जने। आगे चाल के देख्या तो भाई दो जने बैठे थे, बोले हम ही प्रैक्टिस करण जावां रे आड़ा, छोरियां देखां भाई बैठे बैठे, ये हमें दो निकम्मे। इतनी करके फेर आप ही चाल पड़े भाई गाम कान। यो बैठा लिया आगे, मखा भाई तू आगे बैठ, यू बैठा बैठा हंसा था भाई। तो भाई यू आगे तो तंग पा गया था, बोला भाई मैं भी थारे गेला पाछे बैठूंगा। तो भाई बैठा लिया पाछे, इतना करके अपना होगा भाई सही टाइम पास। फेर हो गया अपना घरा जाने का टाइम। राहुल बोला चल भाई घरा चलां, और भी काम है घरा, घरा जाके पढ़ना भी है, फेर अभी आगे घरा। तो भाई इसी प्रकार व्लॉग की एंडिंग करां हाँ। राम राम सारे भाइयां ने, जै बाबा की।